आए बेटी, या बोरी किसने बाहर गेरी सै? मन्ने धरी थी बाबू। ये बाहर गेरया करें के? 80 रुपये की बोरी सै या। अच्छा, गलती होगी बाबू। और फिर लत्ते इसमें क्यों धोवै सै मशीन में? हाथ तै धो ली तो नुआ दिन हाथ तो। नवा दिन की था बाबू, और घणे लत्ते हो रहे थे, मोटे मोटे गुद्दड़ थे, मशीन में ही धो। ये अच्छे लांबे लांबे हाथ सैं तेरे, और हम थपेड़ दे नर, गेर दे इस तार पे, 8 रुपये रीडिंग हो रही, कुकर पाला पाड़ांगे। ठीक है बाबू, ये हाथ तै धो दूंगी जो बच गए। आज कोन्या बेटी, आगे भी हाथ तै धो लिए। दवाने बचाओगे, थारे काम आवैंगे, म्हारे कोनी काम आवैं। है किमे थोड़ा घणा छोटा मोटा लोभ कर लिया करो। ठीक सै बाबू, आगे तै ध्यान रखूंगी। छोरे नै रोऊं था मतना मशीन ल्यावै, ठा के ल्या सै पीपन इसने खामखा। बता, ये हाथ काट रहे सैं। कर ले काम, मेरे कान के देखै सै। और हो गया उसका। मम्मी, मम्मी, मन्ने भी तैयार कर दे, मन्ने स्कूल में जाणा है। बेटी, मम्मी धोरै कत्ती टाइम नी। आज मम्मी की ना नरी जरूरी मीटिंग है, सारी आंगनबाड़ी आली इकट्ठी हो रही हैं भिवानी, उड़ै जाणा मन्ने। चाची नै कह दे, घेर में जा रही है, लत्ते धोती होगी ना, तो मन्ने तैयार कर दे पहला, जा। आए माँ। हाँ बेटा। होई नी तेरी तैयारी? तन्नै बेरा मन्ने जाणा आज। तो बेटी, 2 मिनट लागेंगी। ए बेर मनो कर, तू खा लिए और वो दूसरी नै खवा लिए। 2 मिनट लागेंगी। ड्यूटी आले बाट पर होंगे के? तो बन गया। खा रहा खेत रे, 1 घंटा। देख के तकाजा हो रहा है जम्मा ए। 2 मिनट रुक्या कोन जा, कितना काम हो जा सवेरे सवेरे। क्यों है बेटा, स्कूल नहीं जाना आज तने? हैं? तैयार नहीं होया आज तू? आए, क्यां में जुट रही बेबे तू? लत्ते धोण लाग रही थी ना। पर तन्नू कोनी बेरा मन्ने जाणा है, मेरी मीटिंग सै, आंगनबाड़ी आली सारी इकट्ठी हो रही हैं उड़ै। ना तन्ने छोरी तैयार करी, ना तन्ने टिकड़े घाले। मैं तो ये पूछण लाग रही थी, मैं कहा, बेटा स्कूल नहीं जाना, मैं सोची तन्ने कर दी होगी। अच्छा, या बताओगी जब तू तैयार करेगी, हैं? चाहे तो जवाब दे दे बेबे, मेरे बस के ना है किसी और का गुआ पालना। और पालन करना के, इतने एक लत्ते तो पहराणे थे। रीना, किसी बात कहण लाग रही है, मैं काम लाग रही थी, अड़ै मैं के ठाली बैठी थी। जोन से टाइम पे जोन सा काम जरूरी हो ना, वो काम करना चाहिए। ये लत्ते तो दिन में भी धुल जाए, किते भाज के जा रही तू। कोई बात। या तो स्कूल में जाके बस लिकड़ जाएगी की। कोई ना, मैं ही कर दूंगी, 10 मिनट लागेंगे। तो भूखी वाणी लिकड़ेगी मैं ही, के बेरा कोड पर टिकड़ा मिलेगा कि ना मिलेगा मन्ने। माँ, बनाण लाग रही थी। क्या मैं बनाण लाग रही थी? वो भी गैस के ऊपर खड़ी है। ये बना दूं, 10 मिनट रुक जाओ, 20 मिनट रुक जाओ। फिर रुक जा तू भी 10। मैं पहले लेट हो रही हूँ बेबे, क्या मैं रुक जाऊं? जा तो कहूँ, पहले सोच लिया करो थोड़ा बहुत। काम पर जाण आले माणस खातर रोटी पाणी, लत्ते कपड़े तैयार करके रखने चाहिए, पर ना, रीना ए कर लियो सब किमे। बता, दो रोटी तो घालणी थी, वे भी ना घाल के खाई जाए इन पे, सब किमे मन्ने ही करणा। चल बेटा, तैयार करूंगी तन्ने पहला। 11 बज रहे सैं, सूरज ना लिकड़ै तो गां कड़ गई भाई। यो बादशाह कड़ तो उड़ा गई, पर वो मलंग तो उठ्या ना होगा, मन्ने दिखै। इसनै मैं बताऊंगा। उठै कोन्या, राजा का छोरा सै। हाँ भाई, तन्नै कहूँ सूं मैं, गां कड़ गई भाई? गां आड़ै तो थी बाबू। हाँ? सो जाओ आराम तै, डांगरां नुकसान बेशक हो जाओ, कोई फकर कोन्या। सब्जी बेचण कुया जागा? 3 दिन हो गए, सब्जी खराब होगी जो ल्याया था, और ये बासण ते म्या म्या करै सै। चले आ जांगा बाबू, और काम कोन्या रह रही, बिसे कोन्या न बिकदी बिकदी सब्जी मेरे। अरे न्यू सोगा तो काम सै कोन्या, बेचेगा तो काम सै, न्यू तो मंडी फिर सारी फैले हो जाएगी मंडी, सब न्यू कह देंगे काम कोन्या। पड़ता तो कोन लगता। क्या पड़ता लगा था, न्यू बता दे हमने। अरे किते तो न्याल हो जा, मन्ने भगवान तै औलाद मांगी थी, मेरे बाप कोनी मांगी मन्ने। तो चले आ जांगा बाबू, थोड़ा सामान बच रहा है, ये बेच आऊंगा, क्यों खामखा गल्ला पड़्या रहा करे सारी हाणे। मंडी में जागा, पैसे लागेंगे जिब नई सब्जी आओगी। वो गल गए तेरे वो चप्पल कद्दू ल्याया था, वो टमाटर हो गए खराब है। 3000 की ले आऊं, 2500 ही बिके, के फायदा है? बेरा कोनी भाई, दुनिया के बालक कमावैं सैं, खूब न्यू कह सैं, सारा खर्चा काट के 1000-1500 रुपये तो रोज के बचैं सैं, फिर म्हारे लग क्या तो कोनी बचते। डांडी मार है सारी, मैं बेचूं ईमानदारी तै, चोर सैं सब। मन्नै घणा हरिश्चंद्र का पाठ ना पढ़ावै, डांडी मार है, तू मार ले डांडी, के हो रहा सै? अरे 30 रुपये किलो टमाटर आओ, 60 बेच दे, मंडी का भाव दुगना बेच दे, आप ही बन जाएंगे पैसे। मेरे पे ना हो यो इसा ठग्गा ठोरी का काम बाबू। हाँ, क्यों होगा तेरे पे? तू सोवै सै आड़ै। जिसने ईमानदारी तै काम करणा है ना, 4 बजे बिस्तर छोड़ दे हैं लोग, और तू सोवै 11 बजे तक है। धार काढ के उल्टा लेट्या था, बस वो आँख लाग गई थी। साबत गाम की धार काढी सै, एक ढांडी की तन्नै धार काढी सै, काढे हैं डोके। देख यो, जा उड़ै कर ली इस बाछड़ी की, जा पाणी प्या दे। उठ ले मलंग। इसी औलाद हो रही सै भाई, कितने कुकर्म की, क्या है कि कौन है? बड़ा माटी कर दी इनने। बेरा कुकर, इनका कुकर पाला पाटेगा भाई। और मेरी भी सुण ले, सब्जी तो पाच्छै बेचे, जिसी बिकेगी मन्नै बेरा सै, उस गां नै ढूंढ ल्या, जा। हांड गया पाजी बाबू, पेट भरया होगा उसका, रोटी राटी दे दें सैं लोग, छकी होगी। ओहो, सारा धार काढ ले। तन्नै तो पाठ पढ़ा राख्या सै बढ़िया ढाळ, हैं? तेरी गऊ माता इंग्लिश जाणै सै, हरीश होर का जाणै सै उल्टा है। जा ल्या, ना ठीक नहीं रहेगी। जा। हाँ, इसका न के देखा सै, यो तो माँ बिना करेगा म्या म्या। तो जा सूं। जा सूं। किसे कर्म में वो कोन्या भाई नीत। रोटी खाए पाछै माणसां में मिल रहा। माँ, इसमें आँच बाळ लेना है। बाळ राखी बेटा, देखिए, गिल्ली लकड़ी लाग रही सै या। खा ली के रोटी? खा ली। के रोटी खाणे हैं? बैठ उरै नै। के हो गया? तू बैठ तो। मैं तो काम जा था माँ के मैं। अरे बैठ तो, मन्नै बात करनी सै। हाँ, बता। के बात? ये छोरियां नै अपणा ही घर पावै है के? माँ, एक बात बता, मैं तो कह के तो न्यूंदा दे देंदा कोनी, अक म्हारै छोरी होई हो, हैं? मैं न्यू कोनी कहंदी तू न्यूंदा दे सै, मैं न्यू डरूं कदे छोटली कै भी छोरी हो जा। माँ, न्यू कह्या करै हैं, किमे तो बेमाता लेख लिखै है, अर किमे करणे हो खुद नै, तम भी सोच ल्यो किमे। या बात तो तू ठीक कह सै, अर मैं कर ल्यूंगी उसतै बात, दुआ लेणे में के दिक्कत लागेगी उसकै? ठीक सै माँ, देख लिए, तसल्ली कर लेता हूँ, मन्नै तो देख मेरी छोरियां पाली हो जाए, और तो के है। ठीक सै बेटा, मैं भी न्यू चाहूँ सूं, छोरियां का सिर ढकण नै हो जा, चाहे इसका हो, चाहे तेरा हो। हाँ तो माँ, इब न्यू है ना, इब बड्डी नै तो कह किस तरह देंगे, इब इसका बाळक पेट में सै, तो ये सारे काम ठीक हो जाएंगे। अरे देख, तू मोर है, दे मन्नै तो देख काम जाणा सै, एक प्लाट बिकेगा, उसकी बात करूंगा ध्यान जाके। ठीक सै बेटा, आज पक्का लेके जाऊंगी रूम। इन एक्सरसाइज तै काम चल जाएगा, हैं? देही तो ठीक रहेगी। अर तेरी लुगाई की हालत तन्नै नौकरानियां जिसी कर राखी, उसकी इस घर में किमे चालै ए नी। क्या तो नौकरानी है भाई तू? नौकरानी ए हूँ, घर की जगह मन्नै घर नी मिल रहा, कमरे की जगह कमरा नी मिल रहा। अरे तो फिर के जुल्म हो गया? घर का काम तो करया ए करें। और आप डांगरां आळा में सोवां हां, पता के बात होगी भाई? तड़के उठ के धार डोका करणा पड़े है, जिबे तो सोवां हां उड़ै। चल ठीक सै, तेरे आली मन्नै सारी बात मान ली, तेरी बात मन्नै कदे नी काटी, पर इब सुण ले स्याणा, मेरे पेट में बाळक सै ना, चाहे यो छोरा हो अर चाहे छोरी हो, मैं गोली दवाई कोन्या ल्यूं। किसने कही तेरे ती? तेरी माँ नै। अर फिर माँ नै कही, किमे सोच समझ के कही है, तेरै दिक्कत भी के सै? सोच समझ के कही है। पहला काम है मम्मी पापा बणना, छोरा का बाबू या फिर छोरी का बाबू बणना, यो कौन सा कानून सै भाई? फिर तेरै दिक्कत के सै? मेरै दिक्कत या है, मेरे पेट में जो बाळक सै ना, वो ही रहोगा, मैं गोली दवाई ल्यूं कोन्या। मेरे घर के जुकर कह नै, नू चाले, तेरे ती बता दी है बात। क्यां तै चाले, मन्नै खरीद के ल्या रहे हो तम? अरे खरीदने की कौन सी बात सै बता इसमें? बोला खरीद के ल्या रहे हो? बड्डे स्याणे सैं, अपणा बुरा चाहोगे मैं, कि मैं भला चाहते होंगे। अरे नू तो सोच ले पहले, दो तीन टिंगरी हो रही बन्ना भाई कै। तो फिर उसकै हो रही है ना, मेरै तो कोनी होया इब ताईं कोई बाळक। नाम चलाणा बहुत जरूरी है। छोरियां तै नाम कोना चालता? कोना चालता। ना चालता तो मैं दवाई कोना ल्यूं। क्यां तै कोन ले तू? मतलब तू किसा माणस है, अपणी लुगाई के बारे में इतना भी नहीं सोचता। तेरे खातर तो सोचण लाग रहे हैं सारे, तेरै प्रॉब्लम है छोरा हो जाएगा तो। मेरै कोई प्रॉब्लम कोनी छोरा होण तै, पर गोली दवाई ल्यूं ना, इतना बड़ा काळजा कोन्या मेरा। के तेरा जी लिकड़ जाएगा? हर बीमारी में लेवै है ना दवाई, करी फालतू बकवास है। मेरे ऊपर टालण की जरूरत ना है, चाहे मन्नै आड़ै खाट कै दाब दे, पर मैं गोली दवाई ल्यूं कोन्या। खाट कै तन्नै माँ बाबू दाब देंगे। दिमाग चला रही बेमतलब में। करवाऊंगा तो रेखा माँ तै बात, नहीं करवाऊं। ले माँ, बात करिए। रेखा बेबे का फोन आ रहा है, रोण लाग रही है। के कहो है? क्यां तै रोवै है? हेलो। परेशानी। हाँ माँ, राम राम। राम राम तो ठीक तेरी, रोवै क्यां तै है बेबे तू? ये मेरे आंसू कोना जीण देती। के परेशानी होगी? क्यों, तेरी सासू कै गोली लाग रही है? के हो रही है? वो न्यू कहवै, छोरा होण की दवाई दवा के ल्याऊंगी। तू के दवाई ल्याओगी न्यू के देवा के, जब भगवान ने ना देंदा तो? दवाई आले छोरे ले रहे हैं। इब के ढोल का के बेरा, छोरा छोरी है, जो भी कुछ है यो ही है। इब दवाई दिवाण ते के हो जाएगा? मैं तो कोना लेके आऊं। वो बेटोड़ा नहीं बोलता के मैं? वो मेरे ऊपर टाट टाट का पड़ा है कि मेरी माँ जो कहवै सही कहवै है। तेरी ए माँ सै न्यू कह, इस घर में सही कहण आली और तो सै ए ना कोई। घर में जगह नहीं दे राखी माँ, वैसे तो आराम से मैं कदे कुछ नहीं बताई तेरे ती, आज बताण लाग रही हूँ। कती इसी भुंडी दुर्गति कर राखी, जणू इस घर की बहू कोनी, नौकरानी हूँ मैं। और फिर ऊपर ते भी न्यू कहवै अक दवाई देवा के ल्याऊंगी, मैं ना ल्याऊं माँ दवाई। कोई बात ना, चिंता ना करे तू, मैं आऊंगी तेरे भाई ने लेकर न, मैं बनाऊं इनकी रेल। समझ में कोनी आंदी ना, प्यार तै समझा दे जब। आजा, आजा माँ। छोरे की दवाई बटली ने कोनी देवांदे, वो ले लेगी, लेलड़ी लेलड़ी गाड़ राखी उसकै सारी। तो नौकरी लाग रही है उसकी तो, घर में चल रहे है। फिर नौकरी लाग रही तो सर पे बैठेगी म्हारे। इन्ने जमा ए न्यू सोच ली कि बाप कोनी सर पर तो इसने जमा ए दुखी रखां। कोई बात ना, आऊं हूँ मैं। आजा माँ। आज ही आऊंगी मैं, चिंता ना करे तू। ठीक है। ठीक सै, रोइए ना री बे। के हुआ माँ? किसी के बात होगी, के कहानी होगी इसी? बात के होगी, उसकी सासू को जीण देंदी ना। क्यों ना जीण देंदी? अणमुही सी वा। क्यों ना जीण देंदी? इसी के बिजली पड़गी, के हो गया इसा? न्यू कह छोरे होण की दवाई ले आऊंगी, देवा कै नै। छोरे होण की दवाई, वो बड्डी ने क्यों नहीं दिवांदी? हाँ, चल तू। क्यों नहीं दिवांदी? चलना पड़ेगा। और के करेगा? चल तो ले। चल। चल नहीं। आ के करूंगी, ओ ताला ले ठा के जा। सड़ देसी। ताला ले उठा के। ये लत्ते ने भी आ के धोऊंगी, सुखाऊंगी मैं। पड़े रहण दे सुसरे ने। ताला लिकड़ ले। ले आऊं, ताला देख लूं मैं। बोंगल है। ताला देख के ले आऊं हूँ। ताला तो ना दिख्या उरे तो। आ जा तै। यो रै, आ जा, गेट का सा। तावला आ जा। तेरे भाई तै कर ले बात है, बलबीर का फोन आया था, बोला करवा दे भाई, तेरी उसकी भतीजी बतावै है। फौजी का करेगा वो, ना करे। तो ये तो नौकरी लाग गया उसका छोरा बेलदारी में। तो फौजी ढूंढै सै। ओ तेरा भला हो जा, फौजी बता के। बेरा तो सै तमने। तो भाया कैसा कैसा है, घर की घर में सै, दूर सै, क्यां की कमी कोन सै, के ले रहे अगले के। अगला तो न्यू कहे, मैं तो फौजी का करूंगा या फिर कोई और बड़ी नौकरी हो उसका करूँ, बेलदारा कोन करे। ठीक सै, उसका भी वादी को जज्जा जला रहा उसने। आप ब्याह देगा, के टेंशन सै? रली मिली रिश्तेदारी सै जी, कहूँ सूं मैं। हाँ। राम राम जी। राम राम। राम राम जी, राम राम जी। आ जाओ। बैठो जी। आ जाओ, आ जाओ। एक कुर्सी ले बेटी, दिए या। बैठी सूं जी मैं तो। छोरी कड़ै मेरी? आड़े है। छोरी आड़े सै। राम राम काकी। राम राम। ठीक सै के? हाँ, बैठ जाओ। फोन फान भी कोन करया तमने? चुप हो जा, रो ना, रो क्या खातर है? जीऊँ हूँ इब, मरी ना हूँ। चुप हो जा, आगी ना मैं इब। ते किमे बात भी हुई होगी काकी, क्यां तै रो है, हैं? अरे बैठ जाओ, खड़े क्यों हो? मैं तो बैठ जाऊंगी जी, इतनी उम्र ले राखी, के मैं शर्म लिहाज सै के ना थारा कोनी? तो किमे कसूर तो बताओ, न्यू क्यां तै बोलो हो? कसूर यो सै, मेरी छोरी ने थम डॉक्टरां कां हांडाण लाग रे, कई साल होए सै ब्याह ने, जाम लेगी बा, बुढ़ी होगी या। तो के बात, हम खुश कोनी के इस बात में, अक थारा देवता हो है? मैं तो घणी ए खुश हूँ, बहुत घणी खुश हूँ मैं तो। फिर? तो फिर हम के चीज का बुरा सोचांगे, न्यू बता दे, भला ए सोचते होंगे। तो इसे छोरे जमुआने हैं थमने, तो ये बटली ने दवाई देवा दो, इसकै छोरी छोरी होने लग रही बेचारी कै, इस छोरी कने क्यां तै कोना ध्यान देंदे थम। म्हारा तो ब्योंत सै, मेरा आदमी तो प्रॉपर्टी डीलर का काम करे है, ऊपर तो मैं लाग रही, इसका लोग के करे है, सब्जी बाड़ी बेच के ना काम चला रहा है। ए बेटी, ये कहने की बात सै, सारी जगह रुपया भी काम ना आया करे, औलाद बिना भी सब किमे हो है। और सोच ल्यो, थारे हो रही थी, छोरा हो जाएगा, हैं, छोरी तो खर्चे का घर होंगी, ये बताओ तुम। पहले छोरियां मां ढूंढ भरया सै, तो छोरा हो जाए, के दिक्कत सै? डॉक्टर के ले रहे हैं, बालक तो कर्मां के सै। बेटा, मौसी, हाँ। आजकल चल रहा है ये बात, डॉक्टर देवे है दवाई छोरा नहीं, मेरे न्यू समझ में ना आंदी, थम इस मेरी छोरी कै क्यों गेल पड़ रहे हो? इन्हें जी लेण दो किते। बताओ तो, या इस घर की और किसकै गेल पड़ां काकी? तू भी बोली बात करण लाग रही है। बोली तो थम करण लाग रहे हो। क्यां की बोली कर तू? लिया ना छोरा की दवाई, एक तेरे रुपया रुपया तो नाम ना चल जाएगी। इसने ना पालनी, इन्हें ना पालनी मेरी छोरी, इन्हें ना ब्याणी। ठीक सै, इसकै टिंगरी हो जाएंगी ना, हमारा ऊपर खर्चा पड़ेगा उस बात का। फिर तू क्यों भड़क ले रही है? छोरी होवेंगी, इसको होवेंगी। अच्छा, तू पालेगी? कमा के ले आओगा, इसकी छोरी की पढ़ाई लिखाई, ब्याहना त्याना कौन करेगा? ना तू पालेगी क्या इसके ने? हाँ, मैंने पालनी पड़ेगी। करड़े काम हो गए भाई, तेरी छोरी को ना थका दी क्या हमने? या दादी पका रखी के इस घर में, मेरी बेटी की जमा ए कोन चाले। इसकी कौन चालै घर में? एक तो सै ना न्यू ना सोचो अक इसका आगे पाछे कोई कोन्या, बेटा तो मेरा भोला सै, मैं भतेरी चंट सूं। बात बढ़ती बढ़ती बुड्ढी हो जाएगी। तेरा छोरा भोला सै ना, जिब्बे रोऊं सूं तन्नै। वो काम म्हारा सै, भात भरांगे के ना भरांगे। अक तू देगा मन्नै रपिये भात भरण खातर? इतना बड़ा टाटा भी ढलाना सै। तो काकी, ये बहू भी इस घर की है, इस घर के माणस ए फैसला लेवेंगे। इसने कौन से डॉक्टर के दिखा के ल्यावेंगे, बालक होण की दवाई देवांगे कि ना देवांगे, तू बीच में बोलण वाली कौन है? अच्छा, मैं माँ कोनी, जाम नी राखी मन्नै या। फिर हमने फांसी तुड़वा दी तेरी छोरी, जाम नी राखी? तुम तो फांसी तै भुंडा काम कर रहे हो। के कर दिया ऐसा? नौकरानी बना रखी तन्ने तो मेरी बेटी। उसका साथ देना चाहिए, हमारा साथ देना चाहिए। बेटी सही कहवै हैं तेरे सासू ससुरे। तू तो रहने दे। छोरा हो जाएगा, इस बरगी बात तो कोन्या। ना बोला, ना बोला तो ठीक रहेगी तू तो। ना क्या ते? हाँ। क्या तू ना बोले, बहू करे। तू तो तड़के बैग टांग के भाज जा, सारा दिन मेरी बेटी पे सहारा है। नोट ले नोट, फिर उनकी कमाई खा तेरी छोरी। ये खा सके कि नहीं? क्यों? तेरा देवर नहीं खांदा? चौधराणे, के बात करे है? काम मैं भी करूँ सूं आड़े। अरे रहण दे, तू तो सहजी सी, तू ए भरण की हो, तो क्यां नै इनके खुंड बाजै? के सिखाओ तेरी माँ, के कह भरण की कोनी मैं, सारा काम मैं भी करवाऊँ लाग के नै। अरे रिंदा सवेरे ड्यूटी जा तो के बात होगी, इसका हिस्सा का काम तो मैं करूँ हूँ। थारे लखणां नै देखे तो कल नै मेरी बेटी कै छोरी होगी, थम तो जहर भी दे दोगे। अरे कितने नाल कोन द्यां हम, एक पुड़िया बताओ, सवा ले लेगी, सेब बरगा छोरा होगा। वो बीमार है। डट जा। बाबू, असल में गलती थारी है। ये बन्ना तो बतानी जरूरी थी, किसने बताई है? घोल के ने क्या प्या दियो इन्हें। हाँ, मार दे इसने। हाँ, मार दे, क्यों मरेगी उससे? तू सब तै बड़ी सरपंचनी हो रही इस घर में। जेल में जाना सारे कुणबे ने, चले। बात करने लग रही। ओ आगे ना। ले जा तेरी टूम ने। आ, ले जाएंगे यहाँ पे। ना माँ, मैं किते कोन जाऊँ। क्या तो कोन जा? ना, कोई बात कोनी माँ, गोली दवाई मैं लूँ कोन्या, पर घर मेरा यो है, मैं कोन जाऊँ किते। करने काम हो रे सा भाई। तू है पा को लंदी, म्हारी बेइज्जती करवाने पे खड़ी सै। सलाह तो एक कर लियो दोनों माँ बेटी, थारी एक के सलाह कोनी, राय एक कोनी थारी। थारी सै ना। थारी सै ना। थारी चला ले। दे तू काकी। हाँ, तो थारी चला ले। दंगा लड़न का तेरा मतलब ना बनता, तेरे तो यो मतलब बना था, तेरे सासू ससुरे जो कर गए बेबे न्यू करे। सासू ससुरे बेरा नी के कहेंगे कल है, सारे काम करेगी या। के करेंगे? इन्ने नहीं दिखती घर की बहू है या। कुत्ता जितनी कदर कोनी मेरी बेटी की, इसा वो हो गया बटोड़ा। काम करने वाले क्यों है कदर? ठाली पड़ के ना टूक तोड़ा या क्या की कदर करवाओगी? ये ठाली बैठी रहे, सारा दिन धन धन पीसी रहे। अच्छा, धंधा ये करे है और तो कोई काम ही ना करता। तू तो कुर्सी पे बैठ के आ जैसे तड़के। के बात है? काम तो करने पड़ेंगे। ना, न्यू बता दे, उड़ै कैमरे लाग रहे सै के, अक देखी जा, सारा दिन काम कौन करे हाँ, सै? देखूं सूं। रहन दे। सारी देखूं सूं मैं। ये घर बिगाड़न के काम सै थारे। मैं तो न्यू बिगाड़ूंगी, अर ना छोड़ूं मेरी छोरी ने। ले जा। चले, ओ कने। अर छोरी सोच लिए, आगे तो तेरी देहली पे पानी टेकूंगी। माँ किसी बात कहने लाग रही है, अर मैं ये घर छोड़ के क्यूकर जा सकूँ हूँ? इस घर में मेरी डोली आई थी, मैं ना जाऊँ माँ। तेरी माँ धोरै फोन करने तै पहले ना सोची तन्ने या बात है, हैं? देखे ना डोली आई थी माँ, अर्थी जावेगी माँ। न्यू तो दाब कर रख रखी है तू इन्ने, तन्ने तो जमा पाँ की जूती बना रहे सै, तेरा बटेऊ भी रही है भी। वो काम का हो तो क्या ना इतनी सुननी पड़े। कान भीतर ले जाके तेरी के, ठीक सै। मन्ने तसल्ली तै कान भरण की जरूरत कोनी, दिखण लाग रही छोरी। लाग रही, फिर ले जा ना, हम तो के रोक ले जा ना। तेरी पा ना लेती। बोली बे। हद होगी भाई म्हारे घर में। कोई बात कोनी माँ, मेरे पर गलती होगी, मन्ने तू आड़े बुला ली, पर मैं जाऊँ कोनी। खाड़ा बना दिया, घर के रह गया। आ तन्ने बना रखा खाड़ा, अर यो रांड का गुलाम एक है। चल रे। ओहो। या देखो भाई, शर्म ए कोनी आई, आगी चाल के न्यू। अक बेटी बात करी है तमने, इब भी कि मैं चाय पानी पीवे ना, रोटी राटियां मिला के न दे दिए ना, तो थारे बस की बात ना होता, मन्ने दे दियो, मैं दे दूंगी उन्हें। अरे इसने पति ये होए होंगे। अरे मन्ने के कही थी? हमने तो आपस में बतलाई थी, मन्ने इससे के कही है? अक दवाई दुआ के ल्याऊंगी बेटी। फिर इसका कान में किसने घाल दिया बात है? इससे तो पूछूंगी और किसने कहूंगी? खत्म करो, ठीक सै। मेरे सिर पर चढ़ रहे हो। तो मेरा मुंह माथा फूक दिया और क्यूकर के सोच रहे हो तुम? मन्ने तो अच्छी ही सोची थी बेटी, के करूं मैं? तो बोल बाली दे दे रिया पुड़िया, ठीक सै। पोता हो जा, हम भी खिला लिया। पीट दिए और फिर उनको मन्ने अच्छी सोची थी, कोई बात हुई? तो मेरे के न्यू इच्छा कोनी, मैं पोता खिलाऊं। यो मगरमच्छ आ रहा था, चाल के ने सत्र सुना गया, खामखा बता। मन्ने के बेरा तो या उड़ै पूले फूकेगी, कोई मैं फूक दिए रे। कोई बात हुई कोई? ठीक सै, बैठ जाओ तुम। ये बैठ जा। तन्ने भी स्कूटी कढवाई भाभी, मोटरसाइकिल कढवा ले, मैं भी चला लूं ये। कढवा दूंगी, मन्ने तेरे तै बात करनी है हरीश। बात करनी है? के बात करनी है भाभी? तेरे रोकेगा जब तो बताऊंगी, अब बैठे बैठे बता दूं सारी कहानी तेरे ती। एक बात बता, या रांड तेरे काबू की कोन्या के? काबू की है तो मेरे स्यामी तो बोलती ए कोनी, के बात होई है? बस तेरे स्यामी ना बोलती, मतलब म्हारे स्यामी चाहे किम्मे बोलो या। तन्ने बेरा है, तड़के इसने अपनी माँ बुला रखी थी। तू तो जा रहा था सब्जी का काम करण खातर, और घर आके जुलूस काढ के गई है। एक बात बता, इसका बुरा तो ना सोचते होंगे माँ बाबू? न्यू ए तो कही होगी अक बेबे, जेठा जे छोरा हो जा तो अच्छी बात सै, हैं? बडली के दो छोरी हैं, और तू काम भी के करे है इसा न्यारा ही। छोरी होए पाछे खर्चे बेरा कितने हो जाएंगे, देश बिना के खर्चे हो जाएंगे। और जे म्हारे थोड़े अगले ने सोच ली थी, वा रैली काढ के गई है तेरी सासू, जोण सी नहीं होती। ठीक सै, तेरे मुंह पै तो किम्मे बनी रहे या, पाछे तो म्हारी बेइज्जती करे जा, क्या बात है? हम इसे की खरी खोटी सुणन ती हाँ के इस घर में? अर मेरे आगे तो कोई जिक्रा भी कोनी ना। अर मेरी सासू का तो मन्ने बेरा सै, वा तो दंगाले बहुत सै, कड़ी वाली। भूंडे ढाले, न्यू बोली चाल, इनका भरोसा ना है तू। अर वा फिर सती सावित्री पागी, अक ना मेरी तो आड़े डोली आई है, तो अर्थी उठेगी बर माँ। और मन्ने आराम तै समझाई थी, मखा ज्यूकर माँ बाबू कह ना घर के, कह न्यू चाल ले, इसका भी समझ में कोनी आवे बात। कोना चलती या, या करेगी घर के दो टूक। और जै इसी किमे बात सै तो अपनी तो बात कर ले जाके ने। बेशक तो न्यारे डोबरे टेक ले देवर, देख, हैं? हम थारे बेसर तो सां ना, बेसर तो तम हो म्हारे। ना, ना भाभी, न्यारा न्यूरा कोनी होना मन्ने, न्यारा होना क्यों जिक्रा करे है यार, नई बात और छेड़ दे, न्यारा होने वाली बता। तो फिर के करूँ, वा तेरी मन्नो टिकती तो कोन्या, कितने एक दिन बर्दाश्त करूंगी मैं? मेरे तो अपने काम की भतेरी टेंशन हो ही रहा है, तड़के वो बुड्ढी ने दिमाग खराब कर दिया आके तेरी सासू ने। ये काम ना रह गया, अपनी तो बात कर, ठीक सै, रोज रोज की तू तू मैं मैं घर में हो ना, या मन्ने पसंद कोन्या। ले मैं करूँ बात। हाँ, और कदे न्यू सोचते हो तुम छोरी जामे जाइयो और मैं थारी छोरियां ने पढ़ा लिखा कर ब्याह करवाती रहूंगी, अपने बस की बात ना है। इस लुगाई में भी जमा बुद्धि नी, न्यू कोनी दिखदी, वा के करण लाग रही हूँ मैं। आज तो घाम सा लिकड़ रहा है, इन गोस्यां कै धूप लाग जाएगी। बारिश आई जब ढक दिए थे ये, इन्हें उघाड़ दे। आड़े लाग रही है, माड़ी मोटी रोटी पाणी की ना सोचिए। बनाऊंगी जी रोटी, इब के टेम हो गया, इन गोस्यां ने उघाड़ दूं एक बार। इन्हें तो छोड़ दे, रोटी पाणी की भी देखी जा। घणी बड़ी चौधरण हो रही है के तू? मन्ने के कर दिया? तेरी माँ के खातर बुलाई थी तने, हैं? तो फिर मेरी माँ तै तो बतानी पड़ेगी, के गलत कर दिया मन्ने? तो फिर के समाधान घाल गी तेरी माँ? म्हारा घर तेरी माँ चालेगा कि म्हारे तै चालेगा? ठीक सै फिर, बात खत्म होगी। बात खत्म ना हुई, बात तो शुरू हुई ही, समझ में आई बात है? मतलब? मतलब के? तेरे तै जिब आराम तै कह ली सारया ने, क्यां तै ऊपर को हो रही सबके तू? मैं कोना ल्यूं दवाई। कदे ले ले तू, कदे ले ले तू दवाई। हैं? मार क्यां दी है? मैं ठीक मारूं हूँ। सारे तो अड़ोसी पड़ोसियां ने बेरा पट गया कि हरीश की सासू आई थी और अच्छी बेइज्जती करके गई है। यह बात चाहती है तू? हैं? मैं कुछ ना चाहती। और मेरी न्यू ना थी कि मैं बेइज्जती करवाऊं, पर तमने भी तो सोचनी चाहिए, तम के करण लाग रहे हो। जितनी तू शरीफ बणे सै ना, उतनी सै कोनी। जी, किसी बात कहण लाग रहे हो? जब तम इसी बात करोगे, फिर घर के तो पाछे पड़ेंगे। हम तो सारे दुश्मन सां तेरे, और तेरी माँ सै प्यारी, उससे तो साध लिए। जा चल थारे घरां चल। ठा तेरा झोला झंडी आड़े तै। घरां क्यों जाऊंगी? यार, म्हारा खून पियोगी तू, हैं? म्हारी तेरे समझ में नहीं आंदी, तेरी माँ की तेरे सारी समझ में आवे, बेवकूफ होका है तेरे गैलां में। तो ठीक है, गलती हो गई मेरे तै। गलती नहीं, तेरा बाप महा गलता हो गया। समझ में आई बात है? मेरे बगैर पूछे तेरे घर के आए किसे? इब कोनी आऊं, जब कह दी मन्ने। बेइज्जती हो ली, इब आओ चाहे ना आओ, के तू करे क्या इब? सोचे ना आगे मर लिया, चल कोई ना, इसी लुगाई की जरूरत मन्ने। माँ। कौन है? माँ। क्या बात है? चुप हो। अर न्यू किस तरह आई है तू बैग ठा के? धक्के मार के काढ दी माँ। करड़ा काम कर रख्या है बेबे बटेऊ ने तो। इसका तो किमे ना किमे आ रहा है पां तले। तने फोन क्यों ना करया फिर? मैं ना जाऊँ माँ इब उल्टी उड़े, मैं आड़े रहूंगी तेरे धोरे। भेजे कुण है? कती भी ना जाण दूं मैं तै। काढूंगी उसकी मरोड़, मैं बनाऊं उसने। उनकी भुखाई में मारे के? बेरा कोनी माँ, मैं तो घेर में काम लाग रही थी। आती ए न्यू बोल्या, तन्ने तेरी माँ क्यों बुलाई थी? अर मेरे उड़े मारे, न्यू बोला, मन्ने तेरी जरूरत कोनी, तेरी माँ धोरे जा, वाहे करेगी तेरा। तो तेरी जरूरत कोनी तो भाभी पै लत्ता गेरेगा के वो बेशरम है, शर्म कोनी आंदी उसने? किसे सूलू सै, किते लाग जांदी तो रे। कोई ना, तू चिंता ना करे, आड़े जापा करवाऊंगी और उसको फूकूंगी मुंह ने। देख, मैं बनाऊं उसने ठीक, वो चौधरी पाक गया। चल, खानाबदोश ने शर्म को आंदी ने। बड़ा घाम लाग जाएगा। की जीभ काढ़े सै, भूख लाग रही बेटी? बुलाऊं तेरी माँ ने। रेखा ए। ए, भूखी मरे मेरी तो बेटी। हाँ, मैं तो सांस चढ़ गए जीने में चढ़ चढ़ के। आए, फिर न्यू चढ़्या करे, क्यूकर आई है भाजी तू? भाजी कोनी आई, आई तो आराम तै हूँ। अर ना जर्सी पहरी, यो जापा का गात सै, पाछा हांडी रोंदी, कोई संभालनिया कोनी। स्याल ओढ़ रही। स्याल में रुक गया जाडा, हवा लागी तो रे। पर तू इसने नीचे लेके क्यों ना बैठी? मैं तो धूप में बैठा रही थी माड़ी देर, मैं घाम लाग जाएगा छोरी का। तू नहावे थी, रोवे थी या? माए, मैं तो जी दुखी सा पा रहा है। क्या था? तू पहले इस छोरी ने दूध प्या। दूध तो प्याना हो रहा, पाछे प्याऊंगी। इब क्या हो गया तेरे? माए, मैं सासरे जाऊं। तेरा दिमाग में कीड़ा हो रहा है के? क्या तो जाओ सासरे? दिमाग में कीड़े की के बात है माँ, के बेरा इसका पापा इसने देख के पिंगले जा और सुथरा ढाल बोल ले मेरे ते। मेरे तो गोड्डे तो खड़े भी ना होया जांदा, आड़े बैठना पड़ेगा मन्ने भी। अच्छा, मन्ने न्यू बता, इसा इसका पापा जा हेजला होंदा तो आज 10 दिन की होगी या छोरी, फोन करण जोगा कोनी हो निरभाग। चल, वो तो कोनी करो, तो दूसरे होगे। कोई बात कोनी माँ, तू मन्ने रोको मत ना, तू मन्ने जाण दे। मेरा इब जी ना लाग रहा अड़े, अर मैं न्यू चाहूँ हूँ इसने भी इसके दादा दादी, पापा, ताऊ ताई, सबका प्यार मिले। मैं कोनी रहना चाहती इब आड़े। कोई बात कोनी, सुनाओगे सुना लेंगे। बेटी, सोच ले। सोच ली माँ मन्ने। इब तो जिसा मेरे पे बना है ना, उसा करण लाग रही हूँ। अर जै उड़े चली गई ना, तो मन्ने जिंदगी भर के ताने देंगे अक आपकी छोरी का जापा को लिकड़्या ना, धक्के दे दिए। क्यों मेरे ऊपर बुराई धरवाओ बेटी तू? कोई बात कोन्या माँ, तू भी अपनी बेटी की खुशी खातर हाँ भर दे अर मन्ने उड़े जाण दे। ठीक सै तो बेटी, ना मानती तो। और न्यू कहा करा, माँ बाप की तो उसे में खुशी हो है, उसकी औलाद खुश रह जो। दो चार दिन और डट जा, तेरा लत्ता कपड़ा सिमा दूंगी, ये चूड़ी तरवा दूंगी, और फिर मैं तन्ने छोड़ आऊंगी, गेला चाल पड़ूंगी तेरे। किसे ने गेला जाण की जरूरत कोनी माँ, मैं आई एकली थी तो जाऊं भी एकली गी, और आज जाऊंगी मैं ते, मेरा तो करड़ा जी उठ रहा सै। ये क्यों बावली बात करे बेटा, मैं कहण लाग रही जब चली जाइए। ना माँ, तू मान ले मेरी। तेरो भाई भी कोन्या घरां, न्यू कह देगा, माँ पाछा तो क्यों भेज दी बेबे तने? कोई बात कोन्या माँ, मैं चली जाऊंगी, तू मन्ने मेरी बेटी दे दे बस, और मन्ने कुछ ना चाहिए। मैं जाऊंगी इसके पापा धोरे। इन्हें दूध प्या दे पहले, फिर चली जाइए। ठीक है, नीचे चल के प्या दूंगी। ला खोल ले इसने। हे भगवान, सुख शांति तै बस जाओ मेरी बेटी का ढूंढ। बैंक आली कापी ल्या देनी भीतर तै, पिलसन लिया हूँ बैंक में तै। सठिया गे बुढ़ापा में, आज एतवार सै, कौन पिलसन देगा आपने आज? एतवार सै? हाँ, सारे दिन ताश पीटे जाया करो, याद ना रखियो कोई बात। 10 मिनट के जा सूं भाई, रोणा पड़ ज्या सै। 10 मिनट जाओ हो आप, सारा दिन खेलो हो। तो थोड़ा घणा टाइम पास हो जा थोड़ा। बाबू। हाँ भाई। न्यू कहूँ था, और ससुराल में जाने की इच्छा हो रही थी मेरी। और तेरे पोती हो रही, लिया हूँ बालकां ने। गड़ेगा उड़ै जाके ने, के करेगा ले? आड़े बात रैली काढ के गई थी रे। जब माँ बापू की बात वो मान लेवे ना, तो पोती की जगह पोता होया पावे इनके। ठीक सै, दाम दो सोटन करा रे बाबू, क्यों सोच नहीं रखी थी तने? सारी सोच रखी बेटी, डीजे बजवाऊं रे, सारी रिश्तेदारी आओ रे। हाँ, एक पुड़िया को ली गई उस पे। तो अब ना ली गई, भूल जाओ बात ना, अर के बोले यार, मेरा जमा जी नहीं लाग रहा। ना लाग रहा तो जी झोला ठा ले, तू भी ओड़े रहन लग जा। ठीक सै, तेरी सासू पीसा ही लुगाई सै, वो छोरी ने पढ़ा देगी, लिखा देगी, नौकरी लगा देगी और तेरा भी पेट भर देगी दोनों टेम। कुआं तक की बात कर लिया कर बाबू, यो भाई कोनी काढ़या तन्नै घर तै, इनके दो छोरी हो रही है, बता। बाबू क्यूकर काढ देगा घर तै? कमावां हम तो अपनी छोरियां खातर, तू के कमावै? या तो एक बात, पैसे ले आओ सारे महीने, तेरे को प्याज टमाटर भी ना बेचे जांदे। एक प्लाट डिगा के ना कई लाख रुपये कमा ले है। दिन का बता। मेरा ने कह के लिया हुआ, यो तो बता, तू होड़ करेगा म्हारी? इसका कोनी समझ में आवे, चाहे कितना के माँ कह लियो। इन्नै नू ना बेरा छोरियां के खर्चा हो सै। हे बीबी भी सो सै, ईब आया सै उठ के अगला। फिर मेरे समझ में भाई, थाम दोनों चाहो बस गुलाम बन के रह जाओ, जुकर घर नै चलाओ, चाले जावे, या कोई बात थोड़ी सै बाबू। झंडे टांग देने। ओ बाबू, यो करै अपनी रानी तै बात फोन पे, उसे की बोली बोलण लाग रहा है यो। अरे। हैं? आज ना गुलाम दिख गया, नू ना दिखे तन्नै तेरे खातर कितने दिहाड़े भरे हमने। के तो काम की बात करे है, वा जाए पास तन काम पर जाके देखा जा कदे, ठाली चरया सै। नू घर में कड़ा चाले जागे ना तो काम कोन्या बणे भाई। अर सही है, दिखा ले आंख, तेरा दो पीसा जुगाड़ सै सो के। हाँ तो है, दो पीसा का जुगाड़ है तो म्हारै छोरी सै। अर जिनके दो पीसा का जुगाड़ ना हो ना, तो उड़ै औलाद छोरा हो जाए तो वाए सही रहा करे। आई बात समझ में? आ गई भाभी मेरे बात समझ में। बाबू, जिब इनका नफा म्हारा साथ जाए नी, हैं? म्हारे बारे में सोचदे नी, फिर म्हारा रहण का फायदा भी के सै? अरे बाबू, मैं भी आड़ै तै लिकड़ जाऊंगा, अपने बालकां नै लेके रहूंगा, पर मेरे पे कोनी छोड़ी जावै एकली। अच्छा रे। हाँ। रह ले भाई जा। तो फिर देख ले, तो फिर ये कहण लाग रहे, बोले हम तो कमावां था, नौकरी की धौंस दिखाओ सो, आपकी पीसे की धौंस दिखाओ सो, म्हारे भरोसे बालक जामेंगे तन्नै? हैं? पाल अपनी नै। कोई बात कोनी भाभी, ना जामे तो पाल लूंगा। अर मैं बेरा सै, मैं चाहे एक रोटी कमाऊंगा तो आधी में गुजारा कर लेगी वा। मैं थारी सुण्या करता आज ती, मेरी तो गलती है भैया, पड़ गई बस, ले। दाल चीनी का भागा बेरा लाग जाता ना, न्यारा होया पाछै। किस बल रोटी आ, किस बल दाल आओगी। मन्नै तो भी बेरा पाट रहा है बाबू, उसका जाए पाछे। टेम से बेरा पाट रहा है, बात सुन रहे। पाट रहा है भाई, टेम से लत्ते धुए नहीं पांदे, ठीक है। तड़के रोटी खाण की आदत थी, 2 बजे तक रोटी मिलती नहीं घर में। अरे तोड़ बड़ा झींग हो रहा, लतड़े भी धो सकै है। अरे या ड्यूटी पे चल जा, मैं अपना काम चल जा। अरे करे कुण गा? अरे बात सुन ले, जब उसने ल्यावा है ना, तो म्हारे तै कोई उम्मीद ना राखिए। सही कहे भाई, उम्मीद राखणी भी के रहेगी, जिब सारा काम अपना आप कर सकूं हूँ, हैं? तो फिर अपना किधर बाहर जाके मैं खा लूंगा। के सारे के हूँ थी, ठीक है छोरा, ले आण द्यो। अच्छा। और के, इसका काम तो करेगी बखत पे। और के भगवान की दीन सै, छोरी होगी तो कोई बात कोनी। ठीक सै। थोड़े दिन में आंख दिखा दी बाबू, बताई तो पलट के, मैं तो भाई पर भाभी पे कूद्या करूँ था। ना, ना, म्हारे पे कूदण की कोई जरूरत कोनी है, म्हारे भरोसे छोरी कोनी जाम राखी। तो अपनी नै बेशक तै लिया, ठीक सै, मैं नी एक चौन्नी का भी साझा करूं, ना इसकी लुगाई गेल्या, ना उस टिंगरी गेल्या। अरे ल्याओ तो लिया भाई, मैं तो शौकन रहा करूंगा। लिया तेरी हाथ्या करा, मन्नै ना मेरा। इब तो पहले भी शौकन रहो था बाबू, मैं तो तन्नै घेर में घेर रखा था। मन्नै तेरा कोनी दर्शन चाहिए भाई, तू कहा मानना कोनी मेरा, ठीक है? मेरे कड़े दर्शन करो था, तो नौकरी डाल के सांझ कमाण आया करा, ध्यान पैसा ले। ठीक सै तो, कौन सी मील लगा दी, फिर तन्नै बता देना, जोड़ लिए तन्नै। नए चांद की राम राम है। ठीक सै, घणे संस्कार ना दिखाओ हमने। कोई बात कोनी बाबू, कोनी दिखांदे संस्कार तन्नै। ठीक सै, और रह लेंगे अपने। तो रह लो। चल स्याणी। ढेर पड़ा है, जाके नोड़ रो। किसी बात करे रीना? किसी बात की करे है? और के? ये टोलड़े लवा रखे हैं ढूंढ में इसने। अगर इसकी रानी ने किमें काम कर रखा है? के बात है? हमने किमें करया है कोनी के? सब किमें तन्ने करया है के? मेरे आण तै पहले तो बेरा नहीं मन्नै, तमने के करया और के ना करया है। पर जब तै मैं इस घर में आ रही हूँ ना, चाहे तो मैं कमा रही हूँ और चाहे कमा रहा है मेरा लोग। ठीक सै भाभी, खूब कर दिया था हमने मेरा, और स्यान ना करवाऊं थारा मैं। बढ़िया काम करया भाई अशोक, मैं तो बहुत घणा अपना मान्या करता था हमने, पर सारे स्यान गणवा दिया आज। अर स्याणी, मैं तेरे तै माफी मांगू हूँ, मेरी गलती थी जो मैं इनके चक्कर में आके तन्नै मार पीटा करया करदा। और देख, ऐशो आराम तो सै कोनी मेरे धोरै, मेरे गैल तन्नै घेर में रहना पड़ेगा। जै राजी सै तो ठीक सै, नी तू भी अपने घर जा सकै। किसी बात कहण लाग रहे हो? थारा साथ देण ती तो मैं आड़ै आई हूँ। अब तू एक रोटी कमाओगा ना, मैं आधे में गुजारा कर लूंगी, पर अपना परिवार न्यारा ही बसावांगे। मैं तो तेरे ती पहले भी कहा करती, पर तन्ने कदे मेरी मानी ही कोन्या। बस इतना ही साथ की जरूरत थी तेरी। अरे भाभी, वो पड़ा रहा। कोई बात कोनी, राह तो दिखा हमने, हर देख लेंगे। गरीब आदमी की बेटी के पढ़ लिखा कोनी, अक बड्डी कोनी होंगी, अक अमीर की पढ़े लिखे हर बड्डी होवे है। जिसा बनेगा ना मेरी बेटी खातर, खूब कमाऊंगा दिन रात। और सुन ले अशोक, आज कह के जाऊं, मेरा यो भी वादा है भाभी, और बालक भी कोनी करूं, एक के छोरी ने राखूंगा और एक के ऑपरेशन करवाऊंगा स्याणी तरह। इनका बहम सै ना यो कि बेटा सब किमें हुआ है, यो बहम दूर करूंगा मैं। अरे ठीक सै, नसीहत देण नै रहण दे। हरीश। रुक जा ना माँ। जा पाटा तेरा। मीटर लगवा लियो उसमें। ये तार हटा दे लाड़ तै। आप लगवा लेगा बिजली, बिजली हमने कोई ठेका कोन्या। बातां तै पेट ना भरता, ठीक सै। हाँ। इतने कठोर ना बणो। हाँ, कठोर। देख भी लो किमें। तो जा, घणी दूर थोड़ी गया है, घेर में गया है। ला जा लांडा, तू भी गेल गेल। देखिए ना, रसवे भाग दिखावे है। तू कोन्या ना खाण नै, भूखी मरेगी। हाँ, मेरी माँ ने तो गरीबी में रहणा सै। छोड़ ना तू, और चल, आज छुट्टी थी, एक बाजार में लेके चालिए मन्ने, और मोटरसाइकिल काढ ले। ए बेटी, नया कुर्ता मेरा भी लेइयो। किसा रंग लेणा है बाबू? किसा ए ले आइए भाई, सुथरा लागे। मेरा करोना थोड़ा ना करे।